मजे भी लेगा? बिल्कुल। अच्छा। हाँ, यो कोई जयकारा था? कोई बात नहीं, दोबारा लगवा लेते जयकारा। बिल्कुल। हाँ। तो पहला मैं लगवाऊं, तुम लगवाओगे? चलो एक काम करते हैं, जयकारे का कंपटीशन कर लेते हैं। हाँ, बिल्कुल। हो जाए? बिल्कुल। क्यों जी, तैयार हो? एक बार ताली मार के बता दो। तम भी के लेडीज में आओ हो? हाँ जी, पहले तम लगवाओगे कि हम लगवावें? हाँ जी, लेडीज फर्स्ट है। हाँ, तो लगवाओ। ठीक है। जो मेरी माताएं बहनें हैं, जो बाबा की शेरनी है, जो बाबा की कोयल है, एक बार दोनों हाथ सीधे उठा लो। सारी की सारी जितनी बैठी है, झांसी की रानी जितनी भी है, इब देखियो तेरा क्या होगा। इतने जोर का जयकारा लगाइयो जिससे पता चल जावे कि हम किसी से कम नहीं है। दोनों हाथ बिल्कुल सीधे उठा लो। हाँ ओहो, सुन ले, सुन ले, बिल्कुल सुन ले, सीधे। सुन ले। सुना दे, सुना दे। ये थारी झांसी की रानी है। बिल्कुल। कि थारी झांसी की रानी सुपने के मां खोवे है। अच्छा। कि थारी झांसी की रानी सुपने के मां खोवे है, और जद म्हारले भाई ये बॉर्डर पे युद्ध करे ना, जद तो ये खटोली में सोवे। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। बिल्कुल। जयकारे का कंपटीशन हो जाने दे, फिर बिल्कुल। पता चलेगा। हाँ। क्यों जी माताएं बहनें, एक बार दोनों हाथ उठा लो, जिसके हाथ जितने ऊपर वो सबसे पहले ऊपर जाएगा। ओए होए, तरक्की में जाओगे, गलत मत सोचो, बिल्कुल सीधे हाथ। बोले श्याम बाबा की, सच्चे दरबार की। यो जयकारा था? यो जयकारा नहीं था, नू लागे जाणै सरकारी स्कूल की छुट्टी हो रही हो। ज्यादा मत बोल। और देख म्हारले शेर देख के ना दहाड़ेंगे। एक बार ठा ले बिल्कुल सीधे सीधे हाथ। और जयकारा इतना जोर का होना चाहिए। आई, तू के शेर है नीचे?